अज्ज अस आए दे आं जी झिड़ी दा जाड़। झिड़ी दा जाड़ कानाचक्क सैक्टर च झिड़ी दा जाड़ पौंदा ऐ और एह् बड़ी पवित्र थाह्र ऐ। पिच्छें तुस मेरे दिक्खा करदे ओ, बड़ा विशाल मंदर ऐ। एह् मंदर अमर शहीद करसान बावा जित्तो हुंदा एह् विशाल मंदर ऐ। बावा जित्तो होरें अपने हक्क हकूक दी खातर जेह्ड़ी अपनी जान ही, ओह् कुर्बान करी दित्ती ही। जम्मू खित्ते च एह् इक बड़ा गै मता प्रसिद्ध और पवित्र धार्मिक स्थान ऐ, जित्थें लक्खें लोकें दी आस्था जेह्ड़ी ऐ, इस स्थान कन्नै बनी दी ऐ। और इत्थें हर साल कत्ते म्हीने दी पुन्नेआ च 7 दिनें दा इक विशाल मेला जेह्ड़ा ऐ, ओह् आयोजित होंदा ऐ। और लक्खें बद्धा जेह्ड़े शरधालु न, लक्खें बद्धे जेह्ड़े अकीदतमंद न, ओह् इत्थें आनियै बुआ बावा ते बुआ कौड़ी दे चरणें च अपना शीश नवांदे न ते अपने आपा गी भागें आह्ला समझदे न। और इस मेले च जित्थै जम्मू कश्मीर थमां मती तदाद च अकीदतमंद शरधालु औंदे न, उत्थें गै उत्तर भारत दियें ज्यादातर रियासतें दे जेह्ड़े भगत न, जेह्ड़े बावा जित्तो ते बुआ कौड़ी गी मन्नने आह्ले न, ओह् इस थाह्रा उप्पर औंदे न, इस पवित्र थाह्रा उप्पर औंदे न। और अगर दिक्खेआ जा तां विकास दे हवाले कन्नै गल्ल कीती जा तां इस थाह्रा गी बी पिछले लगभग केइयें दशकें थमां लगातार जेह्ड़ा नजरअंदाज ऐ, ओह् कीता जा करदा ऐ। हर साल जिस बेल्लै इस थाह्रा उप्पर मेले दा आयोजन होंदा ऐ, उस बेल्लै इत्थै धरथ जेह्ड़ा इस इलाके दा ऐ, एह् जेह्ड़ा जगह ऐ, इसदा धरथ होंदा ऐ और धरथा दा जेह्ड़ा पैसा ऐ, ओह् लक्खां रपेऽ हर साल जेह्ड़े न, ओह् सरकार कोल औंदे न। पर अगर अस पिछले 10 सालें दी गल्ल करचै तां किन्ना पैसा सरकार ने किट्ठा कीता ऐ, ओह् सरकार गै चंगी चाल्ली दस्सी सकदी ऐ। पर अगर जि'यां में पैह्लें गल्ल कीती ऐ कि विकास दे हवाले दी गल्ल करचै तां इत्थै जेह्ड़ा विकास होए दा, तुस दिक्खा करदे ओ, थाह्रै थाह्रै उप्पर जेह्ड़ा गंद ऐ, ओह् इत्थै खिल्लरे दा ऐ। और एह् भंग ऐ जां होर जेह्ड़ी जड़ी बूट ऐ, घाऽ बूट ऐ जेह्ड़ा, ओह् इत्थै इन्ना होए दा ऐ कि इत्थै पैर टकाने गी तुसेंगी जगह जेह्ड़ी ऐ, ओह् नेईं लभदी ऐ। एह् निं ऐ कि इस थाह्रा उप्पर सिर्फ साल्ला च इक बारी गै शरधालु औंदे न, ओह् ते मेले दे दौरान ते लक्खां बद्धे शरधालु औंदे न, पर इ'यां बी हर रोज और खास पर्व ध्याड़े उप्पर इत्थें जेह्ड़े शरधालुएं दा तांता जेह्ड़ा ऐ, ओह् लगातार इत्थै लग्गे दा रौंह्दा ऐ। और हर ऐतवार मती तदाद च जेह्ड़े शरधालु न, मकामी शरधालु ते इत्थें औंदे गै औंदे न। इसदे इलावा गुआंढियें रियासतें थमां पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश जां होर जेह्ड़ियां उत्तर भारत दियां रियासतां न, उत्थूं शरधालु हर ऐतवार इस थाह्र औंदे न और इस बावा जित्तो और बुआ कौड़ी दे चरणें च अपना सीस नवांदे न। पर दुक्खा आह्ली गल्ल एह् ऐ कि विकास नांऽ दी इत्थै कोई चीज नेईं लभदी ऐ। पर जिस बेल्लै बी इत्थै मेले दा आयोजन होंदा ऐ, बड्डे बड्डे वादे ते दावे हर कोई इत्थै आनियै करदा ऐ, चाहे ओह् नौकरशाह ऐ जां मंत्री संतरी होंदे न। हर साल इत्थै जिस बेल्लै बी ओह् मेले पर औंदे न, बड्डे बड्डे दावे ते वादे कीते जंदे न, पर मेले दे बाद ओह् दावे ते वादे जेह्ड़े न, ओह् विकास दे वादे जेह्ड़े न, ओह् इस इलाके दी खूबसूरती दे वादे जेह्ड़े न, ओह् हवा हवाई होई जंदे न। और तुस दिक्खा करदे ओ, मजूदा समें च इस खेतर दी जेह्ड़ी तुस हालत दिक्खा करदे ओ, थाह्रा पर दिक्खो तुस, किन्ना गंदगी पेदी ऐ, इद्धरें मूंह निं करन होंदा। पर बड़ी चबातै आह्ली गल्ल ऐ और बड़ी दुक्खै आह्ली गल्ल एह् ऐ कि मकामी जेह्ड़े शरधालु न, उ'नेंगी ते पता गै ऐ भई इत्थै किन्ना विकास होए दा ऐ, पर जेह्ड़े गुआंढी रियासतें थमां इत्थै शरधालु औंदे न, अपने मना च शरधा ते अकीदत दे फुल्ल लेइयै जेह्ड़े बाबा जी दे चरणें च अर्पित करदे न, उं'दे मनें उप्पर इस इलाके दे विकास विकास ते इत्थै साफ सफाई दी व्यवस्था नेईं होने दे बारे च उं'दे मनै च उप्पर केह् बीतदी होग, एह् चंगी चाल्ली जानदे न। सरकार दी बक्खी दा मजूदा समें च धार्मिक सैलसफा आह्ली बक्खी विशेष ध्यान देने दी गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् गलाई जा करदी ऐ। और गलाया जा करदा ऐ कि सैलसफा गी बढ़ावा देने और खास तौर पर धार्मिक सैलसफा गी बढ़ावा देने गितै सरकार केईं गैईयां जेह्ड़ियां ओह् लगातार पुट्टा करदी ऐ, पर फ्ही बी इन्ना होने दे बावजूद जां इन्ना सुनने दे बावजूद बी इस थाह्रा गी, झिड़ी दे जाड़ गी सरकार दी बक्खी दा बी की नजरअंदाज कीता जा करदा ऐ, एह् जरूर सोच विचार करने आह्ली गल्ल ऐ। सरकार गी चाहिदा ऐ कि इस पवित्र थाह्रा आह्ली बक्खी खास ध्यान देऐ और जिन्नी बी इत्थै गंदगी फैली दी ऐ जां गंदगी दे जेह्ड़े इत्थै ढेर लग्गे दे न, उसदी साफ सफाई आह्ली बक्खी विशेष ध्यान देऐ, तां कि गुआंढी रियासतें थमां औने आह्ले जेह्ड़े शरधालु न, ओह् इत्थें औन और बड़ी साफ सफाई दिक्खन और इत्थूं दा भ्रमण करन, तां कि उं'दी जेह्ड़ी श्रद्धा ऐ, ओह् होर मजबूत होऐ और होर बी मती तदाद च जेह्ड़े धार्मिक सैलसफा जेह्ड़ा ऐ, उसगी बढ़ावा थ्होऐ, तां कि सैलसफा गी अगर ज्यादा बढ़ावा थ्होग ते इत्थूं दी जेह्ड़ी मकामी जेह्ड़ी बेरोजगारी ऐ, ओह् बी दूर होग और लोकें दा जेह्ड़ा आर्थिक स्तर ऐ, ओह् बी उप्परा चुकोग। एह् तुस दिक्खा करदे ओ, मेरे पिच्छे तुस वाशरूम दिक्खा करदे ओ। मेले च इसदा इस्तेमाल कीता जंदा ऐ, पर इत्थै जंदरे लग्गे दे न वाशरूमें च बी, और वाशरूमें दे बाह्र तुस हालत दिक्खी सकदे ओ, ओह् अपनी स्थिति ते अपनी दशा गी आपूं बयान करा करदे न। और इत्थै गंद दिक्खो तुस जेह्ड़ा पेदा ऐ, घाऽ बूड़ किन्ना इत्थै जम्मे दा ऐ, एह् तुस आपूं दिक्खी लैओ। और गंदगी दिक्खो तुस किन्नी इत्थै फैली दी ऐ। एह् ओह् थाह्र ऐ जित्थै मेले दे दौरान जेह्ड़े शरधालु न, ओह् चलोबी लांदे न, डुबकी लांदे न। और एह्दी इस बेल्लै तुस हालत दिक्खो कि इत्थै कुसै गी चलोबी लाने दा इत्थै मन करदा ऐ, कुसै ने बी इस बक्खी, जेह्ड़ी साफ सफाई आह्ली बक्खी कोई ध्यान निं दित्ता। चाहे ओह् जेह्ड़ा लक्खां रपेऽ जेह्ड़ा धरत ऐ साल्ला दा, सरकारी जेह्ड़ा मैह्कमा किट्ठा करदा ऐ, ओह्दी नज़र बी इस बक्खी नेईं गेई ऐ। और ओह् तोड़ा तक्कर तुस दिक्खो भई किन्ना जेह्ड़ी घाऽ बूट और जेह्ड़ी गंदगी ऐ इस जल च पेदी ऐ, जित्थें शरधालु जेह्ड़े न ओह् हर साल इत्थें जिस बेल्लै बुआ बावा दा ते बुआ दाती दा जिस बेल्लै मेला लगदा ऐ इस झिड़ी दे मुकाम उप्पर, इत्थें श्रद्धा दी जेह्ड़ी डुबकी ऐ ओह् लांदे न। ते में अपने सैह्योगी गी आखूं कि उप्परली बक्खी बी अपना जेह्ड़ा कैमरा ऐ उसगी करन, तां कि उप्परली बक्खी बी जेह्ड़ी हालत बनी दी ऐ इस गंदगी दी, ओह् जेह्ड़े साढ़े इस बेल्लै साढ़े कन्नै देश विदेश थमां जुड़े दे न, जेह्ड़े साढ़े सज्जन जुड़े दे न, ओह् दिक्खी सकन। एह् दिक्खी लैओ तुस हालत, एह् गंदगी दिक्खो तुस किन्नी पेदी ऐ, और कुसै ने इस बक्खी बिल्कुल ध्यान नेईं दित्ता। हां, जिस बेल्लै मेले दा आयोजन इत्थै होना ऐ ते केईं सरकारी मैह्कमे जेह्ड़े न, उ'नें इत्थें दौड़ी पौना ऐ और साफ सफाई आह्ली बक्खी उस बेल्लै मेले दी शुरुआत दे दौरान ते इत्थै खास ध्यान दित्ता जंदा ऐ। थोह्ड़ा बहुत में आखां भई इन्ना ध्यान साफ सफाई आह्ली बक्खी दित्ता जंदा, पर कोई निं दित्ता जंदा। पर जिस बेल्लै मेला खत्म होई जंदा ऐ और जिन्नी गंदगी इत्थै खिल्लरी दी होंदी ऐ, ओह् गंदगी इस्सै चाल्ली कन्नै इत्थै पेई दी होंदी ऐ। हां, इस बेल्लै बरसांती दी ब्हार ऐ, जेह्ड़ी गंदगी पेदी ही, पानी औने दा कारण ओह् इस नाले च रुढ़ी गेई ऐ। पर फ्ही बी तुस दिक्खो, इस नाले दी गंदगी और इत्थै जेह्ड़ी घाऽ बूट, जेह्ड़ी जड़ी इत्थै पैदा होई दी ऐ, जम्मी दी ऐ, ओह् अपनी दशा ते अपनी स्थिति जेह्ड़ी ऐ, ओह् तुसेंगी दस्सा करदी ऐ।